नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। स्वन्ति नखःया झ्वलय् मंगलबार खिचा पुजा हन। सरकार च्यालाया दुने न्ह्यथने बहःगु ज्या यायेत ताःलाःगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीया दाबी। नेपाली कांग्रेसया महासमिति बैठक वइगु मंसिर 28 गते निसें पुस 3 गते तक येँय् जुइगु। मंगलबारनिसें पूर्ण स्वचालित अनलाइन कारोबार प्रणाली सञ्चालनय् वल। केन्द्र, प्रदेश व स्थानीय सरकार दथुइ समन्वय मजूतले आजु कयातःकथं ज्या जुइ मफइगु प्रदेश नम्बर 3 या मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलया धापू। व साउदी अरबपाखें परमाणु रियाक्टर दय्‌कीगु योजनाया औपचारिक घोषणा। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। स्वन्ति नखःया झ्वलय् मंगलबार खिचा पुजा हंगु दु। नेपाःमितय्‌सं थुगु दिं खुन्हु छेँय् छेँय् लहिनातःपिं खिचाया पुजा यानाः साःसाःगु भिंगु नसा नकेगु चलन दु। थःगु छेँय् खिचा मदुसा पिने त्वाःबाःया खिचातय्‌त जूसां पुजा याइ। दँय्‌दसं कार्तिक कृष्ण चतुर्दशीया दिं खुन्हु खिचा पुजा याइ। थुगु दिंयात नरक चतुर्दशी नं धायेगु या। खिचायात छेँय् हे लहिना तइम्ह आज्ञाकारी, छेँया रक्षक व गुण दुम्ह जनावर कथं नालातःगु दु। खिचां न्हासं नतुनाः अपराधीत पत्ता लगे याइ। खिचायात भैरवया वाहन नं धाइ। अथे हे यानाः विनाशकारी प्राकृतिक प्रकोप व दैवी विपत्ति जुइगु इलय् खिचां नतुनाः वा उखें थुखें वनाः वयाः पूर्वसूचं बीगु याइ। खिचा इमानदार व बफादार जनावर खः। छेँया हेरबिचार यायेगु ज्या नं खिचां हे याइ। परापूर्व कालंनिसें खिचायात दँय् छकः इमानदार पहरेदार जन्तुया रूपय् पुजा यायेगु चलन दु। खिचाया गुणया कदर यानाः मनूतय्‌सं दँय् छकः स्वन्तिया निन्हुया दिं लाकाः पुजा यायेगु यानावयाच्वंगु दु। सत्यवादी धर्मराज युधिष्ठिरयात स्वर्ग यात्राय् नं साथ बीगु सौभाग्य प्राप्त याःम्ह खिचाया मानव जाति लिसे क्वातुगु सम्बन्ध दुगु पुराणय् न्ह्यथनातःगु दु। परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीं सरकार च्यालाया दुने न्ह्यथने बहःगु ज्या यायेत ताःलाःगु दाबी यानादीगु दु। मोहनी स्वन्ति नेपाल संवत् व छठ नखःया लसताय् नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपां येँ महानगरपालिका 28 कमिटिं मंगलबार येँ ग्वसाः ग्वःगु भिन्तुना कालबिल ज्याझ्वलय् वय्‌कलं विकासया जग थनेत सरकार ताःलाःगु दाबी यानादीगु खः। सरकारयात असफल जुइगु छुं हे छुट मदुगु धासें मन्त्री ज्ञवालीं न्ह्यागु हे जूसां नं जनचाहना पूवंकेत सरकार प्रतिबद्ध दुगु धयादिल। ज्ञवालीं शान्ति प्रक्रियाया सफलता व समावेशी न्हू संविधानया कारण अन्तर्राष्ट्रिय जगतय् नेपाःया छवि उच्च जूगु नं धयादिल। मन्त्री ज्ञवालीं मेमेगु देशय् नं नेपाःया शान्ति प्रक्रियाया अनुभवयात नाला हःगु खँ न्ह्यथनादीगु खः। संघीय संरचना नकतिनि निर्माण जूगुलिं सरकारं चिहाकःगु इलय् जनताया दक्वं अपेक्षा पूवंके मफुगु मन्त्री ज्ञवालीया धापू दु। वय्‌कलं समृद्धिया आजुयात केन्द्रय् तयाः ज्या यानाच्वनागु धयादिल। ज्याझ्वलय् नेकपाया केन्द्रीय दुजः हिमाल शर्मां इलिपांगु इलय् नेपाःया परराष्ट्र स्वापू फिनावयाच्वंगु धयादिल। काम गर्दै जाँदा कहीँ सानातिना कमीहरू पनि भएका छन्। यसबिचमा बलात्कारका घटनाहरू, खास गरेर बालिका बलात्कारका घटनाहरू बडो डरलाग्दो गरी बढेका छन्। हाम्रो समग्र प्रणालीमै पनि कहीँ न कहीँ, अब पहिले पहिले दुईटा कुराले डराउँथे र मान्छे, अब मान्छेको मनमा अलिअलि पाप त सामान्यतया हुन्छ। हामी द्वन्द्ववादीहरूले पनि मान्छेमा सकारात्मक नकारात्मक दुईटै गुण हुन्छ भन्छौँ। श्रम रोजगार लिसें सामाजिक सुरक्षा मन्त्री गोकर्ण बिष्टं लगानी मध्यस्थकर्ताया विसंगतियात न्यूनीकरण यायेत सरकारं माःगु नीति हयेगु तयारी यानाच्वंगु धयादीगु दु। मंगलबार यलय् ग्वसाः ग्वःगु संघीय नीति उत्तरदायी व्यवसाय सम्बन्धी व्यवस्था विशेष कार्यशाला गोष्ठी मन्त्री बिष्टं अथे धयादीगु खः। उत्तरदायी व्यवसाय सञ्चालनया निंतिं सरकारं उचित वातावरण दयेकेगु झ्वलय् सरकारं आवश्यक नीति नियम हयेगु वय्कलं जानकारी बियादीगु खः। निश्चित मापदण्ड दुने मलाःगु मध्यस्थकर्तायात सरकारं हे निरुत्साहित यानाः किसानतय्त जूगु समस्या ज्यंकीगु न्ह्यथनादीगु खः। किसान व उपभोक्तायात द्यापं मलाक उत्पादन याःगु वस्तुया उचित व्यवस्थापन जुइमाःगु वय्कलं धयादिल। अथे हे मन्त्री बिष्टं औद्योगिक क्षेत्रलिसें प्रतिष्ठानयात श्रम ऐनया मुताबिक श्रमिकया समस्यायात सम्बोधन यायेत समस्या मदुगु नं धारणा प्वंकादीगु खः। सामुदायिक रेडियो प्रसारक संघ अकोराब व नेपाल सामुदायिक सूचना नेटवर्क सीआईएनं जिम्मेवार व्यवसाय प्रवर्धन व नीतिगत अवस्थाया विषयलय् कार्यशालाया ग्वसाः ग्वःगु खः। कार्यशालाय् उत्पादननिसें उपभोक्ता तक मूल्य श्रृंखलाय् उत्तरदायी व्यवसायया अभ्यासया बारे सहलह नं याःगु खः। नेपाली कांग्रेसया महासमिति बैठक वइगु मंसिर 28 गतेनिसें पुस 3 गते तक येँय् जुइगु जूगु दु। पार्टी ज्याकू सानेपाय् मंगलबार च्वंगु कांग्रेस केन्द्रीय कार्य समिति बैठकं महासमिति बैठकया न्हू मिति क्वःछिउगु खः। थ्वया न्ह्यः कांग्रेस महासमितिया बैठक वइगु मंसिर 5 निसें 9 तकया लागि क्वःछिनातःगु खः। स्वन्ति 6 थज्याःगु नखः वःगुलिं महासमिति बैठकया दिं लिछ्यायेमाःगु कांग्रेस नेता रमेश लेखकं धयादिल। अथे हे बैठकं विजय कुमार गच्छदारयात उपसभापति चयन याःगु दु। नेता गच्छदारयात उपसभापति दयेकेगु सभापति शेरबहादुर देउवाया प्रस्तावयात बैठकं बहुमतं पारित याःगु खः। राजनीतिक आवश्यकताया आधारय् गच्छदारयात उपसभापति दयेकूगु व उगु पार्टीया राजनीतिक निर्णय जूगु नेता लेखकं धयादिल। अथे हे बैठकं ल्यं दनिपिं नेतातय्गु व्यवस्थापन लिसें भातृ संगठनया समायोजनया लागि उपसभापति विमलेन्द्र निधिया कजिसुइ न्याम्ह दुजःया समिति गठन याःगु खः। बैठकय् विधान मस्यौदाया विषयलय् जुयाच्वंगु तयारीया बारे कजि पूर्णबहादुर खड्कां जानकारी बियादीगु खः। सर्वसम्मतिया आधारय् विधान न्ह्यब्वयेगु तयारी जूगु नेता लेखकं धयादिल। अथे हे बैठकं केन्द्रीय दुजः श्याम घिमिरेया कजिसुइ लेखा परीक्षण समिति दयेकूगु दुसा चितवनया सरकारी अस्पतालया जग्गा व्यापारिक प्रयोजनया लागि छ्यलेत्यंगु धासें कांग्रेसं आपत्ति प्वंकूगु दु। योभन्दा पहिला तत्कालीन लोकतान्त्रिक फोरम नेपाल नेपाली कांग्रेसमा समाहित भएको छ र तत्सम्बन्धमा राजनीतिक निर्णय भएर समाहित भयो र निर्वाचन आयोग लगायत सबै ठाउँमा चाहिँ त यो बारेमा निर्णय भइसकेर विधिवत रूपले तत्कालीन लोकतान्त्रिक फोरम नेपालमा समाहित भइसकेको अवस्था भएको हुनाले आजको बैठकले लोकतान्त्रिक फोरम नेपालका तत्कालीन अध्यक्ष विजय कुमार गच्छेदारजीलाई नेपाली कांग्रेसको उपसभापतिमा मनोनयन गर्ने निर्णय गरेको छ। नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा। दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। मंगलबारनिसें पूर्ण स्वचालित अनलाइन कारोबार प्रणाली सञ्चालनय् वल। केन्द्र, प्रदेश व स्थानीय सरकार दथुइ समन्वय मजूतले आजु तयातःगु कथं ज्या जुइ मफइगु प्रदेश नम्बर 3 या मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलया धापू। व साउदी अरबपाखें परमाणु रियाक्टर दय्कीगु योजनाया औपचारिक घोषणा। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. नेपाल मण्डल समाचारय् हाकनं लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। नेपाल स्टक एक्सचेन्जं मंगलबारनिसें पूर्ण स्वचालित अनलाइन कारोबार प्रणाली सञ्चालनय् हःगु दु। अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडां मंगलबार येँ ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् पूर्ण स्वचालित अनलाइन कारोबार प्रणालीया उलेज्या यानादीगु खः। स्वचालित अनलाइन कारोबार प्रणाली सुरु जुइवं शेयर कारोबार याये न्ह्याःपिं लगानीकर्तां धितोपत्र दलाल व्यवसायीथाय् वनाः कारोबार सम्बन्धी व्यक्ति विवरण खुले जुइगु खाता चाय्के धुंकाः छेँय्, ज्याकुथि वा न्ह्यागु नं थासं अःपुक कारोबार याये फइगु धाःगु दु। स्टकं वंगु श्रावण 1 गतेनिसें परीक्षण यानाच्वंगु पूर्ण स्वचालित अनलाइन प्रणाली धितोपत्र दलाल व्यवसायीत नं स्वानाच्वंगु दु। ज्याझ्वलय् अर्थमन्त्री डाक्टर खतिवडां संस्थागत लगानीकर्तायात तकं धितोपत्र बजारय् दुत हयेगु कुतलय् सरकार न्ह्यानाच्वंगु धयादिल। बजारया विविधीकरणया निंतिं कमोडिटी मार्केट, म्युचुअल फन्डया विस्तारयात तकं बः बियागु स्पष्ट यासें डाक्टर खतिवडां भौतिक पूर्वाधारया विकासया निंतिं नं बः बियागु न्ह्यथनादीगु दु। वंगु स्वदँनिसें देय्‌या आर्थिक वृद्धि 6 प्रतिशतं अप्वयाच्वंगु धासें वय्‌कलं सरकारं चालु आर्थिक दँय् 8 प्रतिशतया वृद्धि यायेगु आजु दुगुलिं व नं पूवनीगु धयादिल। अथे हे नेपाल धितोपत्र बोर्डया नायः डाक्टर रेवत बहादुर कार्कीं गैर आवासीय नेपाली व विदेशय् च्वनाच्वंपिं नेपालीतय्‌त तकं शेयर कारोबार यायेत अःपुकेगु निंतिं पूर्ण स्वचालित अनलाइन प्रणाली हयाः विश्वस्तरया दोस्रो बजार सेवा प्रदान याये त्यनागु स्टकं धाःगु दु। त्यो ओपन आउटक्राई चाहिँ पर्दातिर हेरेर, त्यो स्क्रिनतिर नहेरेर, बोर्डतिर हेरेर गरिन्थ्यो। अब ओपन आउटक्राई चाहिँ मूल्य तलमाथि भयो कि अर्थमन्त्रालयतिर बसेर चाहिँ नगरिदिनु होला। त्यो मिल्दैन। त्यही बोर्डतिरै हेरेर आउटक्राई गर्ने हो, त्यो क्राई त्यतैतिरै हो। प्रदेश नम्बर 3 या मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलं केन्द्र, प्रदेश व स्थानीय सरकार दथुइ समन्वय मजूतले आजु कयातःकथं ज्या जुइ मफइगु धयादीगु दु। मंगलबार यलय् प्रदेश नम्बर 3 या आवधिक योजनाया आधारपत्र तर्जुमा सम्बन्धी कार्यशालाया उलेज्या यासें मुख्यमन्त्री पौडेलं प्रदेश सरकारं याकःतिं छुं याये मफइगु धयादिल। वय्‌कलं केन्द्रीय सरकारं घोषणा याःगु छुं महत्त्वपूर्ण ज्याझ्वःत घोषणा याःसां नं प्रदेश सरकार लिसे धाःसा छुं समन्वय हे मयाःगु धासें कुंखिनादीगु खः। मुख्यमन्त्री पौडेलं वर्तमान कार्यशैली प्रणाली सुधार मयात धाःसा समृद्धिया म्हगसः पूमवनीगु न्ह्यथनादीगु दु। प्रदेश सरकार लिसे केन्द्र सरकारया निर्देशन व समन्वय मजूगुलिं ज्या याये मछिनाच्वंगु वय्‌कःया धापू खः। ज्याझ्वलय् प्रदेश 3 या सभामुख सानुकुमार श्रेष्ठ, योजना आयोगया उपाध्यक्ष प्राध्यापक डाक्टर पुष्पराज कँडेल, नेकपा नेता लिसें प्रदेशसभा सदस्य लगायतं प्रदेशया नीति व योजना सम्बन्धी बिचाः तःगु खः। प्रदेश सरकारया भौतिक योजना मन्त्रीपाखें बर्खास्त याःम्ह केशव स्थापितं प्रदेश 3 या मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलयात कुर्सीइ च्वनेगु नैतिक अधिकार मदु धयादीगु दु। मंगलबार रिपोर्टर्स क्लब नेपालं येँय् याःगु साक्षात्कारय् वय्‌कलं मुख्यमन्त्री पौडेल विरुद्ध प्रतिवाद यायेगु ख्याच्वः बियादीगु दु। मुख्यमन्त्री पौडेलं थःयात अनुचित ढंगं चीकूगु दाबी यासें वय्‌कलं मुख्यमन्त्री पौडेलया ख्वालय् महाराजाया ख्वाःपाः खंगु टिप्पणी यानादीगु खः। प्रदेश मन्त्रीपाखें बर्खास्त जूसां थःगु लागि मेगु थाय् दइगु धासें स्थापितं आः मन्त्री स्वयां तःधंगु पदय् वनेगु लँ चाःगु धारणा तयादीगु खः। मुख्यमन्त्री पौडेलं प्रदेशया अवधारणापत्र एसिया फाउन्डेसनया लगानी दय्‌कूगु व एसिया फाउन्डेसन सीआईएया संस्था जूगु धासें स्थापितं पौडेलया सीआईए लिसें स्वापू दुगु द्वपं बियादिल। बिस्कं प्रसंगय् वय्‌कलं थःयात मिटु अभियान अन्तर्गत द्वपं ब्यूपिन्त नं कानूनी कारबाही वनेगु धयादिल। वय्‌कलं मिटुया नामय् थःयात फसय् याःगु तर्क यानादीगु खः। थः विरुद्ध मखुगु खँ च्वःपिं अनलाइनतय्‌त नं मत्वःतेगु ख्याच्वः बिसें छुं छुं तःधंगु पत्रिकां नं थः विरुद्धया षड्यन्त्र यानाच्वंगु द्वपं बियादीगु दु। किताबी गर्नुहोस् है, the Asia foundation. The Asia foundation भनेको तपाईँहरूले Asia foundation, the Asia foundation type गर्नुहोस्, हजारौँ हजार पेज त्यसको बारे भारतमा गरेको कुकृत्य सबै छ। रश्मिला प्रजापतिलाई चाहिँ, हैन, पुनर्स्थापन हुनुपर्छ भन्ने एउटा पर्चा निकालेर सब नेवारको घरमा पुगेको। त्यो बेला नेवार सम्मेलन गर्ने, गर्ने बेला सबैले दमन गर्ने, अरू गर्ने, अनुचित सबै क्रियाकलाप, अव्यावहारिक कुरा गर्ने, दमन गर्ने। अनि अङ्कल भएर चाहिँ उहाँले मुक्ति पाउँछ? यलया पूर्णचण्डी च्वंगु भासरा माध्यमिक विद्यालयं म्ह पुजा यायेगु लिसें मन्दः दय्केगु थेंदेबल्ला याःगु दु। सोमबाः यलय् जूगु ज्याझ्वलय् 75 म्ह बौमितय्त मंकाःकथं म्ह पुजा याःगु खः। अथे हे ज्याझ्वलय् बौमित दथुइ मन्दः दय्केगु थेंदेबल्ला नं जूगु खः। बौमितय्त संस्कृतिया बारे जानकारी बीत स्वन्तिया विशेष ज्याझ्वः यानागु धकाः भासरा स्कुलं धाःगु दु। मण्डला बिगार्ने गरिन्छ। आफ्नो शरीरमा भएको सम्पूर्ण रोगहरू नाश। कुचोले माथिदेखि तल। कुचोले मण्डला बिगार्दाखेरि। साउदी अरबया राजकुमार मोहम्मद बिन सलमानं परमाणु रियाक्टर दय्केगु योजनाया औपचारिक घोषणा याःगु दु। साउदी अरेबियाया समाचार संस्थाया कथं क्राउन प्रिन्स मोहम्मदं सोमबाः परमाणु रियाक्टर योजनाया घोषणा याःगु खः। क्राउन प्रिन्सं थ्व परमाणु रियाक्टर गज्याःगु जुइ धकाः धयादीगु मदु। साउदी अरेबियां वइगु निगू दशकय् 16गू परमाणु रियाक्टर दय्केगु योजना जूगु धयादिल। थुकिया लागि 8गू अर्ब अमेरिकी डलर तका खर्च जुइगु धयादीगु दु। As many as 16 nuclear power plants over the next 20 to 25 years at a cost of more than $80 billion. And it is not appropriate for any country to rely on one source of energy. More. जापानय् आत्महत्या याइपिं मस्तय्गु ल्याः स्वंगू दशक थुखे हे यक्व जूगु लूगु दु। आर्थिक वर्ष 2016 व 17 या मार्च महिना तकय् प्राथमिक तहनिसें उच्च तह तक अध्ययन यानाच्वंपिं 250 म्ह मस्तय्सं आत्महत्या याःगु अनया शिक्षा मन्त्रालयं धाःगु दु। इपिं फुक्कं 18 दँ क्वय्यापिं खः। जापानय् सन् 1986 थुके मस्तय्सं याइगु आत्महत्याया दर न्या दुगुलं अप्वःगु सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। इमिसं पारिवारिक समस्या, भविष्यया चिन्ता व स्कुलय् जुइगु अपमानया कारणं आत्महत्या याःगु दुगु धाःगु दु। 33 children were reported to have had concerns about their future. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। स्वन्ति नखःया झ्वलय् मंगलबार खिचा पुजा हन। सरकार च्यालाया दुने न्ह्यथने बहःगु ज्या यायेत ताःलाःगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीया दाबी। नेपाली कांग्रेसया महासमिति बैठक वइगु मंसिर 28 गतेनिसें पुस 3 गते तक येँय् जुइगु। मंगलबारनिसें पूर्ण स्वचालित अनलाइन कारोबार प्रणाली सञ्चालनय् वल। केन्द्र, प्रदेश व स्थानीय सरकार दथुइ समन्वय मजूतले आजु कयातःकथं ज्या जुइ मफइगु प्रदेश नम्बर 3 या मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलया धापू। व साउदी अरबपाखें परमाणु रियाक्टर दय्कीगु योजनाया औपचारिक घोषणा। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आः आइतबाय् सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।